ये रोहिला से कोल्ड ड्रिंक पी के बाहर ला ठंडा पी जा भाई चलो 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 ये तो ये डिस्क्वालीफाई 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 पसंद होगी गर्मी च ठंड होगी मैं तेरा चॉकलेट तू मेरी खंड होगी मैं भी मलंग होया तू भी मलंग होगी तिरछी नजर तेरी आश काली भंग होगी बंद कर कितने चल रही तो मनोज मनोज डिस्क्वालीफाई मनोज डिस्क्वालीफाई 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 दी दी जाना दी जाना दी जाना दी जाना बाहर कर दियो हिमांशु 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 कटिला तो कौन है तो कौन है चेयर सहित पड़ा ¡Vamos! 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 ¡Vamos!